जय जगन्नाथ स्वागत करुच्ची क्रिएटर सुहानी एक नुआ वीडियो को शीत दिन भी आगामी 7 रु 8 दिन पर्यंत मैक्सिमम 10 दिन पर्यंत आम ओडिशार कोहला पाग करने सहित झिपिझिपि बुंदाबुंदी वर्षा मध्यम धरणर वर्षा ता सहित कुआपतर वर्षा को लेकिन बर्तमान जहाँ किसी बड़ लेटेस्ट अपडेट आसूची विभिन्न वेदर फोरकास्ट मॉडल मान तरफ कि आग को आउ 2 रु 3 दिन नुहे एका बड़के एक्सटेंशन होगी आग को आहरी 10 रु 11 दिन पर्यंत आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे पाग कोहला करिबो पाग मेघुआ करिबो किछि किछि जिला मानकरे लाइट टू मॉडरेट एंड बा स्वल्परु मध्यम धरणर वर्षा पड़िबो किछि किछि जिला मानकरे वर्षार परिमाण टिके अधिक मध्ये रहइबो बा नियरली हेवी रेनफॉल लेबार संभावना रहिछि आ ता सहित सबुठ बड़ चिंतार विषय कि आपण मानको पूर्व वीडियो मानकर भी कहिछि कि आग को एक वेस्टर्न डिस्टर्बेंस बा एक पश्चिम झड़र प्रभाव रे आम ओडिशार विभिन्न जिला मानकरे हेलस्टॉर्म बा कुआपतर माड़ हेबार मध्ये यथेष्ट अधिक मात्रा रे संभावना रहिछि। तो जितेबाला हेलस्टॉर्म हम बा कुआपतर माड़ हेबा सेतेबाला वर्षार परिमाण टिके अधिक रहिबो जहाको नियरली हेवी रेनफॉल बा पाखपाखि 50 मिली रु 60 मिलीमीटर पर्यंत कुआपतर माड़ समय वर्षार संभावना रही आ जार प्रभाव में आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे तापमात्रा तो वृद्धि पाइब स्पेशली रातिर तापमात्रा वृद्धि पाइब दिनर तापमात्रा टिके कमिबो एबे भी आपण माने देखबा पई पाउथबे आपण माने उपकूल ओडिसा रे रहउतले किबा आभ्यंतरीण ओडिसा रे रहउतले पश्चिम ओडिसा रे भी रहउतले मध्य बा दक्षिण ओडिसा रे मध्य रहउतले भी विभिन्न जिला मानकरे वर्तमान पाग मेघुआ रही समुद्र तटवर्ती एरिया मानकरे वर्तमान धीरे धीरे धीमा धीमा पवन मध्य बहुची आग को वेस्टर्न डिस्टर्बेंस बा पश्चिमा झड़र प्रभाव में कुआपतर वर्षा ता सहित दुईटी लघुचापर प्रभाव में जो वर्षा हम ताको देखा मिल ये जो अधिकांश पाणीपाग और वर्तमान क्लाइमेट जो चेंज होची ता सहित दुईटी लघुचाप और पश्चिमा झड़ कुआपतर वर्षा और निम्न चाप लेखा बा ट्रफ लाइन प्रभाव में यार प्रभाव में आगामी 8 रु 10 दिन पर्यंत पाग मेघुआ रहा सहित वर्षा पड़ार संभावना रही तो आपने जापारे कि 10 रु 11 दिन कहीं वर्षा हम तार रिजन हो सब बड़ कथा कि कौ जिला मानकरे वर्षा हम कौ जिला मानकरे कुआपथर माड़ हेबो आ पाणीपाग दृष्टि देखा गले एबे भी शीत दिनिया तो शीत न पड़ी वर्तमान भी आपण मैंने गरम अनुभूत करुवे जो कि स्वाभाविक ठारू तापमात्रा सबू जिला मानकरे प्रायतः सबू जिला मानकरे 3 डिग्री रु 4 डिग्री अधिक रोची रातिर तापमात्रा ताहा बढ़ी 7 डिग्री 8 डिग्री पर्यंत अधिक रोची आमती जदि रहिला ताहले एही समय माने जो समय हाड़ भंगा जाड़ पड़ा कथा बा अत्यधिक मात्रा रे शीत पड़ा कथा विभिन्न जिला मानकरे ओडिशा रे स्पेशली पहाड़िया अंचल मानकरे आ समतल अंचल मानकरे जेमिति आपनकर दारिंगबाड़ी हो फुलबाणी हो कि कंधमाल हो कोयडा हो विभिन्न जिला मानकरे जो तुषारपात हुए यही समय तुषारपात हुए किंतु वर्तमान विभिन्न जिला मानकरे सबुठारु गोटे चिंतार विषय कि पारद 20 डिग्री 22 डिग्री पर्यंत रोचे जहाँकि माने रातिर तापमात्रा दिन बेला तो छाड़ रातिर तापमात्रा 22 डिग्री 23 डिग्री पर्यंत रोचे तो आपने भावी पारे जो 8 रु 10 डिग्री रहा कथा से 20 रु 22 डिग्री 23 डिग्री पर्यंत रोचे तो असुविधा कौन है ना आप देह खराब होबार संभावना बेसी रोचे जदि शीत न पड़ा ताले देह सुस्थ हे जमीक ज्वर थंडा काश सहित विभिन्न भाइराल इन्फेक्शन हो पारे आ सबुठ बड़ चिंतार विषय कि शीत दिन जो वर्षा जदि है ताहले अमल होता फसल कि अमल होगा फसल बहु मात्रा हानि होबार संभावना रही से आपने निहाती अलर्ट रही निहाती सतर्क सचेतन रही तो जाणिक रखते कि आगक कौ जिला मानकरे आज आसंता काली वर्षा हेब आ परवर्ती लघुचापटी केबे सुधा सृष्टि होगापाई जाउछि परवर्ती लघुचाप प्रभाव में आम ओडिशार केउ जिला मानकरे वर्षार संभावना रही कौ जिला मानकरे कुआपथर माड़ार संभावना रही देखंतु आज पाई पाखापाखि 12 रु 14 जिला मानक वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ अलर्ट जारी करा जायछि जोठिक लाइट टू मॉडरेट बा स्वल्प मध्यम धरणर वर्षा हे जिला गुड़िक रोते निहाती जाणिक रखु जिला गुड़िक संबलपुर सुंदरगढ़ झारसुगुड़ा नुआपड़ा कंधमाल कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा देवगढ़ ता सहित बलांगीर बौद्ध केन्दुझर मयूरभंज सुंदरगढ़ जाजपुर ता सहित आपणकर होची खोर्धा पुरी नयगढ़ उपकूलवर्ती जिला मेघुआ पाग रहा सहित झिपिझिपि वर्षा पड़ पारे आपणकर बालेश्वर भद्रक केन्द्रापड़ा जगतसिंहपुर यही सब जिला मानकरे भी आग को झिपिझिपि वर्षा सहित कुआपथर वर्षा हो पारे एमती वेदर कंडीशन प्रिभेल करिवो आगामी 8 रु 10 दिन पर्यंत ये जो लघुचापटी वर्तमान दक्षिण केन्द्रीय बंगोपसागर में सृष्टि होती जहाँकि तमिलनाडु आड़ को गति कर श्रीलंका आड़ को गति कर अवपात रूप में किंतु आग को आउ एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होती से सेम डायरेक्शन रे आ से श्रीलंका तमिलनाडु आड़ को गति कर आसंता 15 तारिख सुधा 16 तारिख सुधा
जार सीधा सड़क इंपैक्ट आम ओडिशा पर न पड़े भी तार साइड इंपैक्ट आम ओडिशा उपर पड़ पारे। तो से आपण मैंने निहाती अलर्ट रही थे, सतर्क सचेतन विशेष मात्रा रे फसल को लेकिन रोथे। तो शेष पर्यंत भिडियो देखिबार आपण समस्त को पुणी हृदय सहित बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।